सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र और झारखंड के दोसरका चरण के चुनाव लेल आज खत्म हो जाए चुनाव प्रचार। रेडियो जेनेरियो में मोदी मोदी के गुंजल नारा। ब्राजील में होइल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भव्य स्वागत। भारत लम्हर दूरी के हाइपरसोनिक मिसाइल के कैलक सफल परीक्षण। माउंट लिट्रा जी स्कूल अचुआरा बाढ़ के सभागार में संगोष्ठी आउ मगही कवि सम्मेलन के आयोजन कैल गेल, जेकरा में समूले राज्य के मगहिया साहित्यकार लेलन भाग। संझावाती पत्रिका के संपादक हेमंत एकर कैलन संयोजन। दिल्ली एनसीआर में प्रदूषण के स्तर इतना बढ़ गेल कि सभे स्कूल करे पड़ल बंद। 6 महीना लेल बद्रीनाथ के कपाट बंद कर देवल गेल। 60 लाख के सोना के साथे रेल के इंजीनियर विवेक रंजन के पुलिस कैलक गिरफ्तार। मणिपुर में हिंसा इतना भड़क गेल कि 4 गो विधायक के घर के कर देलन हवाले। प्रधानमंत्री मोदी के भेटायल नाइजीरिया के दोसर सर्वोच्च राष्ट्रीय सम्मान grand commander of the order. Pakistan के एगो भिखारी अपन दादी के दावत पर खर्च कैल 1.5 करोड़ रुपया। रूस यूक्रेन पर 120 मिसाइल और 90 गो ड्रोन से कैलक हमला। 2 आदमी के है मौत के खबर। हिजबुल्लाह के मुख्य प्रवक्ता मोहम्मद अफीक के इजराइल मार गिरौलक, ऐसा खबर भेटा रहा है। बोध गया में ई बच्छर दलाई लामा के न आवे से व्यवसाय पर पड़ सका है असर। 50,000 के इनामी कुख्यात अपराधी बिक्की के पुलिस मानपुर के नौरंगा से कैलक गिरफ्तार। मुरारपुर मजार भीर गोदाम और ट्रांसपोर्ट ऑफिस में लगल भीषण आग। राकेश कुमार पाठक के लिखल किताब कविता संग्रह क्यों है कोयल काली पुस्तक के विमोचन मैगरा में कैल गेल। याद रहे, मैगरा जानकी वल्लभ शास्त्री के जन्मभूमि है। और अब कुछ खेल के समाचार। हॉकी चैंपियन लीग के अंतिम मैच में भारतीय महिला खिलाड़ी जापान के 3-0 से हरा दिलन। सेमीफाइनल में भी भारत के मुकाबला जापान से होए। उन्हें थाईलैंड के 2-0 से हरा के मलेशिया भी सेमीफाइनल में जगह पक्का कर लेलक है। कार्लसन जितलन विट्स खिताब, ई शतरंज के खिताब है। पहिल का टेस्ट में न खेल पौतन भारतीय कप्तान रोहित शर्मा। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।